लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे खबर 36 म। त आवव खबर म आगू बढ़थन। खराब मौसम अउ होवत रुक-रुक के बारिश ले सब्जी के फसल ला नुकसान पहुंचत हे, जेखर वजह ले कई किसान मन के खेती नुकसान के कगार म हे। त उहें बालोद जिला म बेमौसम बारिश ले खेती खलिहान म लगे सब्जी के फसल ला भारी नुकसान होए हे, जेखर ले खेत म लगे करेला, भिंडी, गोभी, पालक, भांटा, धनिया अउ धान के फसल ह खराब होके नष्ट होए लगे हे। सब्जी उत्पादक किसान मन के कहना हे कि बारिश के अउ खराब मौसम के चलत फसल म रोग लगत हे, उत्पादन ह घट के आधा रह गे हे, जेखर वजह ले कई सब्जी उत्पादक किसान मन ला भारी नुकसान होए हे। ट्रक फसल नुकसान हे, उरिद वगैरह लगा हे, वो सब नुकसान हे। अउ मैं हर वो का कथे नवल गोल, वो छोटे छोटे हे, वो फटना जात हे, अपे आप फट रहा है। फूल गोभी छोटे कुन हे, वो बड़े बड़े छिदरात हे। ये सब ले मौसम के मार पड़त हे। एमे अभी रहर उड़द के फसल में ना कीड़ा के ये लग रहे हैं और धान में जो रोपा लगाने के लिए थरहा लगाए हैं, उसमें मतलब पीलापन आ रहे हैं और गलन भी हो रहे हैं, बीमारी आ रहे हैं वहाँ। और सब्जी में भी बीमारी आ रहे हैं, जैसे कि नवल गोल है, फूल गोभी है, और कहीं भी है, जो भी भाजी पाला है, वो उसमें पूरा बीमारी हो रहे हैं, गलन वलन हो रहे हैं, परेशानी भी जा रहे हैं, बहुत नुकसान है।